खर डावा विष जीवणा, और मड़ा लीजे पूठ। पूठ। तीनों री राय एक बरी मळे तो लंका लावे लूट। लूट। काई कियो? खर डावा। खर डावा। विष जीवणा। अरे मड़ा लीजे पूठ। पूठ। जो तीनों री राय एक बरी मळे, भली लंका लावो लूट। लूट। गदो डावो साईजे। बाहर निकलो। तो परभात रो काम है, कोई होंज रो काम है। निकले तो डावो साईजे गदो। खर डावो विष जीवणो। विषो रहे नी। विषो रहे ने सरप है। सरप है, कोई बुरा है, एड़ा वे तो जीवणा से। जीवणो। खर डावो विष जीवणो, मड़ा लीजे पूठ। मड़ो होमो आवतो वे नी। हाँ। वो नुस्खा कर, वो तो पूठ पर जाए फिर। हाँ, पूठ पर जाए। मड़ो लारूं आयोड़ो धके कीड़ो वो खोटो है। मड़ो होमो आवतो है, नुस्खा कर दो, पूठ पर जाए, अपने जाओ। खर डावा विष जीवणा, मड़ा लीजे पूठ। तीनों री राय एक बरी मळे, लंका लावे लूट। आटो टाटो ने घी घड़ो, और सूटे लटिए नार। इतरा को डावा भला ने को जीवणा, इतरा मुंडो ही बाळ। आटो होमो आवतो तो मड़ो। आटो, गहूं, बाजरी आटो। बाजरी वो, गहूं वो, काई भी हो। आटो ने टाटो यानी घोनो है जो ओई होमो आवतो वे मड़ो। घी रो घड़ो वे खंड घी लेन को होमो आवतो वे। पेला घड़ा आवता, हमें भरणी आवे। आटो टाटो घी घड़ो सूटे लटिए नार। स्त्री वे, हाँ, लटिया झींटी से विखड़ो वे, हाँ, है जो कंगाल रूप वे। हाँ, वो हैंगो मोली वे, वा। मोली, मोली। विकराल रूप से। विकराल रूप से। डाकण रूप वे, वा। आटो टाटो घी घड़ो न सूटे लटिए नार। इतरा तो कोई डावा भला न कोई जीवणा, इतरा तो मुंडो ही बाळ।